लतीफ़ जी शाह सचल सामी जी बोली नौ न्यापो प्रोग्राम सां मां वीना श्रृंगी अवां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। अवां जी ख़िदमत में चेटीचंड सिंधियत ॾींहं ते मारवी तरफ़ां मुनक़िद कयल यादगार शाम कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडिया में भगत असां पेश कई हुई। यादगार रिकॉर्डिंग असीं डेडिकेट करे रहिया आहियूं अमर शहीद भगत कंवरराम खे नाले अलख जे ॿेड़ो तार में जो प्रोग्राम जी शुरुआत हिकिड़ो भगत जो आइटम आहे। सिंधी संगीत जो प्रोग्राम हुजे ऐं भगत न हुजे त प्रोग्राम में मज़ो नाले अलख जे ॿेड़ो तार में जो भगत कंवरराम जो इहो जेको आहे दाम असां भगत थियल जे वाता ॿुधणु चाहींदासीं। भगत ही जेको फन आहे उहो असांजा इहे ख़तमु थींदा था वञनि। लोक संगीत ऐं कोई ॿुधण वारा न आहिनि, उन्हनि खे ॼाण लाइ जेतिरी थी सघे थी ओतिरी असां तव्हांजे साम्हूं आहे त सिंधियुनि जा मेला जेसि ताईं आहियूं लॻंदा ई रहंदा। दिल्ली हुजे, कलकत्तो हुजे, मद्रास हुजे, बम्बई हुजे, विलायत हुजे, इहे मेला कोन रोकंदा, इहे लॻंदा रहंदा। छो त असां सिंधियुनि जे मथां उन सिंधियत जे अवतार मुंहिंजे जोतन वारे जवान जी एतिरी कृपा आहे झूलण लाल जी जो जंहिं असांजो हिंदू धर्म बचायो ऐं जाते ॾिसो मौज लॻी पिया सिंधियुनि जे वास्ते। मुंहिंजो साईं कंवरराम बि वेनती करे वियो, अमर शहीद भगत कंवरराम उहो बि वेनती करे वियो अदा त हीअ दुनिया सभु दरिया ओ मुंहिंजा लुॾण मुंहिंजा जगिया हीअ दुनिया सभु दरिया मन को तारूं तंहिं में हिकिड़ी लहर लोभ जी ॿियो त आतस जो में अड़ा हो पर वरी हाणे ताल बन त तिठा अला जो दली मोड़े ताल में मकड़ियूं बेरी ताल बन त तिठा त हे बि हिकिड़े क़िस्म जो असांजी भेण वीना श्रृंगी ॾिसो केतिरो महिनत करे केतिरी जफ़ाकशी करे काथां काथां कंहिं कंहिंखे घुराए थी। हुनजी शौक़ जी ॻाल्हि आहे भई सिंधियत जो ॾींहुं मल्हाईंदा अचूं। मारवी कंहिंखे चवंदो इहा ॻाल्हि मां तव्हांखे पोइ थो ॿुधायां भई मारवीअ छा कयो। पर पहिरियों लाल जो दर आहे, अमरलाल वेठो अथव साक्षात, तस्वीर न सम्झो, पक सम्झी करे हथ जोड़े करे साईं कंवरराम ई रिकार्ड भरियो आहे। असां हुनजे लाइक़ु कोन आहियूं, पर उन रिकार्ड जी तुक हिकु मां तव्हांखे ॿुधायां थो। ओ त लाले ओ त सदके ओ लाले अलख जे ॿेड़ो तार मुंहिंजो ओ त लाले अलख ॿेड़ो तार मुंहिंजो ओ त निंधर आहियां मां निमाणी निंधर आहियां मां निमाणी आहे आधार तुंहिंजो आधार तुंहिंजो हो नाले अलख जे हो ॿेड़ो तार मुंहिंजो ओ दल सदके धणीअ जे हो ॿेड़ो तार मुंहिंजो। दुनिया दुरंगी हो ॾाढी आहे चंगी ये दुनिया दुरंगी ॾाढी आहे चंगी ओ चल मर पवई बाज पवई मर पवई चल बाज पवई दुनिया दुरंगी ॾाढी आहे चंगी। अरे बिना धनन पहुंचे बिना धनन पहुंचे कोन्हे को माइट कहजो कोन्हे को माइट कहजो हो नाले अलख के हो सदके
घड़ीअ जे ओ बेड़ो तार मुंहिंजो ओ निंदर आहियां मन माणी निंदर आहियां आहे आधार तुंहिंजो आधार तुंहिंजो ओ नाले अलख जे ओ बेड़ो तार मुंहिंजो ओ सदके घड़ीअ जे ओ बेड़ो शाबाश चओ श्री राम भलो थींदो चओ राम असां वटि त राम जो सौदो थो चओ राम छो त मुंहिंजा सजन लख मेड़ो करोड़ मेड़ो अरब मेड़ो कारखाना हुजनि मिलूं हुजनि पर कॾहिं बि ईअं कोई कोन चवंदो भई फलाणे महिल सां मिल संग वई कारखानो संग वियो घरवारी संग वई पुटु संग वियो धीउ संग वई न पछाड़ी छा चवंदा राम राम संग अबा भला पोइ जेकॾहिं सम्झूं वेठा ॾिसूं वेठा पोइ छो था चिंता कयूं हिन ॻाल्हि जी छो त हीअ आहे दुनिया अहिड़ी शइ न हिन जी लहर अहिड़ी आहे पोइ त ॾाढो आ सतायो आहे दुनिया जे गर्द ॾाढो आ सतायो मटायो बिठन ऐं जमायतन मुहरो मटायो बिठन ऐं जमायतन हो त मुहरो मटायो मिटन ऐं जमायतन मुहरो मटायो मिटन ऐं जमायतन करका बाझ बानीअ ते करका महर गोलीअ ते करका बाझ बानीअ ते करका महर गोलीअ ते दीदार पंहिंजो दीदार पंहिंजो ओ नाले अलॻि बेड़ो तार मुंहिंजो सदके अलॻि बेड़ो तार मुंहिंजो निंदर आहियां मन माणी निंदर आहियां मन माणी आहे आधार तुंहिंजो आधार तुंहिंजो चवंदा आहिनि ॿियनि खे त छॾिजे हीअ ॾोहिटी आहे मुंहिंजी हालांकि वठण वारी आहे पर अलाए के शौक़ु त ॾहे नोट खणी आई आहे छा बि ससवरी जी पोइ सुर ताल जी ख़बर हूंदसि ओ त अर्ज़दार आयल ओ दर तुंहिंजे जो ठाहियल अर्ज़दार आयल ओ दर तुंहिंजे जो ठाहियल ओ चल महर पवई बाझ पवई महर पवई चल बाझ पवई अर्ज़दार आयल ओ दर तुंहिंजे जो ठाहियल करका बाझ पानीअ ते करका महर गोलीअ ते करका बाझ पानीअ ते करका महर गोलीअ ते दीदार पंहिंजो दीदार पंहिंजो ओ नाले अलख जे ओ देवतार मुंहिंजो निंदर आहियां मन माणी निंदर आहियां मन माणी आहे आधार तुंहिंजो आधार तुंहिंजो ओ नाले अलख जे बेड़ो तार मुंहिंजो ओ नाले अलख जे बेड़ो तार मुंहिंजो भलो थींदो सभई चओ आयो लाल कयो झूले